जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ खबर छत्तीसा मा। अक्सर आप मन सुने होइहा कि डॉक्टर जो है वो मरीज ओकर परिजन से इलाज के एवज में पैसा मांगथे, लेकिन आज एक ऐसा खबर सामने आए हे जेमा डॉक्टर के ऊपर आरोप लगे हे कि वो अपन कनिष्ठ महिला सफाई कर्मचारी से रिश्वत के मांग करे हे। पूरा खबर आत हे लोरमी ले, जिहां नौकरी के नाम म राशि के मांग करे जाथे और जब मांग ला पूरा नहीं किया जाए, त कर्मचारी ला निलंबित कर दिया जाए। बड़का सवाल ये उठत हे कि ये रिश्वत के खेल आखिर कब तक चलही? डॉक्टर हा अवैध राशि के मांग करत हे नौकरी के नाम म। जब ये डॉक्टर के मांग पूरा नहीं किया जाए तो जो कर्मचारी होथे, अपन से कनिष्ठ कर्मचारी होथे, जेकर से सद्भाव रखना चाहिए, डॉक्टर ह ओकर निलंबन कर देथे, ओला नौकरी से निकाल देथे। त अभी के बड़का खबर आथे लोरमी ले, जिहां मांग पूरा नहीं किया गई। जब डॉक्टर ह रिश्वत के मांग करिस, और जब रिश्वत के मांग ला कनिष्ठ कर्मचारी द्वारा पूरा नहीं किया गई, त ओकर नौकरी से ओला बर्खास्त कर दिया गई। पूरा मामला म महिला सफाई कर्मचारी के का कहना हे, आवा जानबो। बोले हे कि ऊपर आदेश में मने पैसा मांग करे हे दीदी, वीएमओ सीएमओ देना हे, तो पैसा 50,000 देना, ऐसे करके वो मांग करे, 35,000 मने तीन किस्ता में पैसा पट गए, तो 15,000 बाकी हे, तो 15,000 नहीं पटिस तो मोला गाली गुप्तान दे के हटा दे, हाथ तीर के खींच के निकाल दे। अच्छा, कब? के मांग तो बीच बीच में जब जब भी बोले तब भी मोला तंगात रहिस हे, तंग करत रहिस हे, तो पैसा नहीं पटही तोला हटाईच दूँ, तब तैं जान। ए मामला म डॉक्टर द्वारा भी महिला ऊपर कई प्रत्यारोप लगाए गए हे, जेकर बारे में जानकारी लेबो, ये भी जानबो कि परिजन मन के, जे मन के वहाँ इलाज चलत रहिस, ओ मन के का कहना हे। वो आई अपने घर से, घर से आने के बाद में वो डिलीवरी कराने की कोशिश करी है विदाउट इन्फॉर्मेशन दिए, मतलब हमारे पूरे स्टाफ को। अभी आप कुछ देर पहले मानिकपुर है, मानिकपुर है, वो सिंगनपुरी मानिकपुर जुड़ा हुआ है दोनों गाँव। यहाँ से मतलब खपरी कला में कोई डॉक्टर वाक्टर कोई नहीं रही? कोई डॉक्टर नहीं रहिस अब। वार्ड बॉय रहिस कि नहीं रहिस? नहीं रहिस। वार्ड बॉय भी नहीं रहिस। अउ कि नहीं रहिस? वो नहीं रहिस। रहिस? वो नहीं रहिस, मतलब ना, वो बुलाए गए तो ओखर बाद आए हैं। अच्छा, कौन बुलाए हो? ओला घरे वाले मन बुलाए हैं। का चीज बर बुलाए? मतलब वो जानकारी है कुछ त है तक सहयोग करही कहिके। तो का वो सहयोग करिस कि नहीं करिस? नहीं करे भैया, पेट बस के जात। सब छुट्टी में है करके, आप अपना भी मतलब बताया कि छुट्टी में है करके। तो उसके बाद जब मितानिन बोला कि गीता चंद्राकर को ले आओ करके, तो उसके बाद मैं गीता चंद्राकर नहीं, जायसवाल। गीता जायसवाल को ले आया। तो उसके बाद वो सिर्फ चेक बस किया, डिलीवरी उलीवरी का कोई कोशिश नहीं किया। उसके बाद फिर कुछ नहीं हुआ। उसके बाद 6 बजे मैं सीधा पर्सनल गाड़ी करके लोरमी हॉस्पिटल लेकर चले गए। सही है कि गलत? नहीं, ये गलत है। संजय चंद्राकर बोल रहे हैं, वो गलत बोल रहे हैं। ये मामला म ज्यादा जानकारी बर हमर संवाददाता त्रिलोक कोसले ले जुड़बो। त्रिलोक, ये पूरा मामला का हे, जरा संक्षिप्त म एला बतावा हमन। हमन बतात हन, दरअसल पूरा मामला हरे खपरी कला के, जहां उप स्वास्थ्य केंद्र हवय, वहां के डॉक्टर संजय चंद्राकर एएमओ के द्वारा महिला कर्मी से पैसा के मांग करे गे रहिस, और जब पैसा वो पूरा नहीं पटा सकिस, तब ओला नौकरी दिया गिस। ओखर ऊपर झूठा आरोप लगा के ओला नौकरी से निकाल दिया गिस कि जो हिचकी वाले काम है, ओमा विघ्न डालत रहे हो, अपन हस्तक्षेप करत रहे हो करके। लेकिन जब हमन डॉक्टर से ही पता करेन कि से मरीज आ रहिस, कहाँ के मरीज आ रहिस करके, और जब हमन जाके ओखर बात करेन जो मरीज आ रहिस उनखर मन से, तो उनखर भी कहना है कि जो पीड़िता है अपन जायसवाल, ओखर द्वारा कोई हस्तक्षेप नहीं डाले गए है। ओला हमन जाके अस्पताल लाए हन, अउ जब हमन अस्पताल पहुंचेन, तब वहाँ हॉस्पिटल में कोई स्टाफ रहिस। अच्छा, ये बताओ कि ये जो पूरा मामला है, एमा बड़े अधिकारी मन के का कहना है? बड़े अधिकारी मन के ये कहना है, लोरमी बीएमओ के कहना है कि आगे जांच करे जाही अउ दोषी पाए जाए, ओकर ऊपर कार्रवाई करे जाए। तो पूरा मामला में जानकारी दे बर त्रिलोक जी आप मन के धन्यवाद। आघू आप मन से फिर जुड़बो। तो आप मन देख सकत हा कि रिश्वतखोरी अउ आरोप प्रत्यारोप के दौर जारी है। फिर आप मन से बड़े बड़े खबर में जुड़बो। रुकत हन छोटकन ब्रेक बर।